लेकिन वो पगबंदी जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं प्रवीण कौशिक, आप मन देखत हव आपके अपन निमगा छत्तीसगढ़ी बोली भाखा यूट्यूब चैनल छत्तीसगढ़िया संदेश में आप सब झन के बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार हे। छत्तीसगढ़ी ब्रेकिंग आप मन ल बता दन, छत्तीसगढ़ म तीसरा मोर्चा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नवा राजनीतिक पार्टी के ऐलान हो गए हे। फुड़हर गांव म एक सभा लेके छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह ए आयोजन म ऐलान करे हे। आप मन ल बता दन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नवा राजनीतिक पार्टी के नाम हवय जोहार छत्तीसगढ़ और चुनाव चिन्ह हवय छड़ी सांप। त हमन ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी और पदाधिकारी मन करा जानबो, आज उकर मन के पार्टी के नाम आइसे त कतना खुशी हेवे उकर मन के, तिहार मन बरोबर आज लागत हे। हमू मन ला, चैनल वाले मन ला घलो आज अच्छा लागत हे। जय जोहार गा भैया। जोहार छत्तीसगढ़। कैसे लागत हे आज पार्टी के ऐलान होइस? आज बहुत खुशी की बात है, सबो छत्तीसगढ़िया मन बर आज बहुत गर्व के विषय है कि आज पगबंदी उघरा के मैं हमर लोबो मिलिस हमन ला, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हमन ला शासन द्वारा प्रमाणित मिलिस, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, आभार। पार्टी के चुनाव चिन्ह ला जनता के सामने हमर दर्शक मन ला बता दे। हमर पार्टी के चुनाव चिन्ह आपके सामने हवय, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हवय, तो पार्टी के चुनाव चिन्ह आप मन देख सकथो सामने। का लगथे, सरकार बना पाही जोहार छत्तीसगढ़ पार्टी? बिल्कुल सरकार बनाबो, ए बार छत्तीसगढ़िया सरकार बनही, बहुत होगे पार्टी, अब छत्तीसगढ़ महतारी के पार्टी बनही। कतना सीट आए के उम्मीद हे? भूपेश बघेल कहाथे हमर कांग्रेस पार्टी 75 पार हे, अइसने हे भारतीय जनता पार्टी मन घलो दावा करत, कुछ दावा हे का आप मन के पार्टी के? हमन फिर भी 40 प्लस लेके आबो पार्टी हमर, 40 प्लस। 40 प्लस में तो सरकारें नहीं बन पाए। सरकार बने में। सरकार बने 50 प्लस लेके आबो हमन, 45 प्लस हमर मन के रही। और बिल्कुल ये बार छत्तीसगढ़ महतारी के शासन बनाबो। बहुत होगे बीजेपी, बहुत होगे कांग्रेस, अब छत्तीसगढ़ के बारी, अब छत्तीसगढ़िया के बारी। जय जोहार भैया। जय जोहार। का नाम है आप मन के? नरेंद्र साहू। कहाँ ले हो? रायपुर ले। का चलत हे चुनावी चर्चा? छत्तीसगढ़िया के राज चलही जी। कैसे? इसे आप मन के पार्टी के ऐलान घलो हो गया, इतना सुग्घर मस्त नाम हेवे, बहुत दिन से आप मन ला इंतजार रहिस, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, का कुछ बोलना चाहबे? वो तो बहुत खुशी के बात है, हमन ला बहुत दिन से के इंतजार भी रहिस हे, और आज घोषणा होइस, आप मन देख सकत हो, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के। और जिस हिसाब से आज संख्या आए हे, ओकर से तो स्पष्ट होत हे कि छत्तीसगढ़िया मन पूर्ण बहुमत से सरकार बनही। जय जोहार, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अपन। जय जोहार भैया। जय जोहार, जय जोहार। का लगत हे? मैं देवनारायण सिन्हा। अभी एक बात एकदम स्पष्ट है, समय बदलाव का है, बदलाव होकर रहेगा। छत्तीसगढ़ भी परिवर्तन की मांग है। छत्तीसगढ़िया में बोलना पड़ी। हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के आदमी मन राज करही। अउ आज छत्तीसगढ़िया के दिन आहे, छत्तीसगढ़िया के दिन बादर आहे, अउ छत्तीसगढ़िया के जब दिन आहे तो राजनीति में भी छत्तीसगढ़ियावादी होना चाहिए और छत्तीसगढ़ियावादी मन के ही सत्ता होना चाहिए। छत्तीसगढ़ ला कोनो विकास कर सकथे तो छत्तीसगढ़िया आदमी कर सकथे, कोनो बाहर ले आए परदेसिया आदमी छत्तीसगढ़ के विकास अउ भला नहीं कर सके। एकर लिए हम सब छत्तीसगढ़िया भाई मन ला एक होके ए राजनीति में कदम रख के, नया अवसर देख के छत्तीसगढ़ के विकास बर आज काम करे के जरूरत हे। जोहार छत्तीसगढ़। जय जोहार भैया। जोहार, जोहार भाई, जोहार। का नाम है आप मन के? मोर बलराम साहू, छत्तीसगढ़िया। कौन से विधानसभा सीट ले? मैं तखतपुर विधानसभा ले। का चलत हे अभी चुनावी मिजाज? चुनावी अब ए दे आज तो हमर चिन्हा आ गए हे। अब एखर बाद तल फिर अपन क्षेत्र में जाके हमन दौड़ भाग करब, अउ अपन जो छत्तीसगढ़ महतारी बर जो लड़त हन, ओकर हम पार्टी तो बना डारे हन। अब एखर बाद हम खूंटा गाड़ के हम अपन छत्तीसगढ़ियावादी विधायक भेजबो। ये दरी के चुनाव ऐसे लगत हे छत्तीसगढ़ियावाद वीएस बाहरीवाद होही। ओमन तो साफे समझ हमर छत्तीसगढ़ियावादी के सामने म। ओखर बाद अब हमर तो चुनाव चिन्ह भी आ गए हे अउ छाप भी ओदे आ गए हे। अउ एखर बाद तल फिर कोई अब आगे पीछे वाला कोई बात नहीं है। जब हमर पार्टी, हमर छत्तीसगढ़ियावादी, हमर छत्तीसगढ़िया समाज बर अतका दिन लड़त आत हे, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन खून पसीना के कमाई ले, अउ हम खुद के आत हन अतका दूरिहा ले, तो ए दे अब हमर पार्टी आ गे, हम अपन पार्टी बर हम इहाँ करब। पहिली सत्ता में नहीं रहिस, गैर राजनीतिक संगठन रहिस, त छत्तीसगढ़िया मन के आवाज ल एकदम बुलंद से उठावत रहिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अब सत्ता में आए के बाद कैसनहा ढंग ले उठाही, आप मन अभी कैसे तो देख? आउ कस के उठाही। छत्तीसगढ़ महतारी की जय। त आप मन देखत रहे हो जे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी अउ पदाधिकारी मन ले गोठ बात करे हन। काफ़ी ज़्यादा खुश दिखत हवे अउ पार्टी के नाम घलो सामने आ गे हवय, जोहार छत्तीसगढ़ पार्टी हवय अउ चुनाव चिन्ह घलो छड़ी छाप हवय। त जनता के बीच जाही अउ एक एक मतदाता मन ले, छत्तीसगढ़िया मन ले समझाही अउ वोट लिही। फिलहाल देखत रहो छत्तीसगढ़िया संदेश। धन्यवाद। बात करिए अगर युवा मन के, हमर छत्तीसगढ़ के, जी, आप मन का कहना चाहू, कतेक खुशी हे आप मन ला, और आने वाले समय में आप मन भी अगर जिम्मेदारी संभालू तो कैसे? बात तो ये है, छत्तीसगढ़िया मन के लिए बहुत गर्व के बात है। जी। काबर कि हमर 22 बछर हो गए हे छत्तीसगढ़ ला बने हुए, और अभी तक के कोई हमर ला छत्तीसगढ़िया सरकार नहीं मिले रहिसे। जी। अउ एक जो है हमन ला छत्तीसगढ़िया बेटा हरव बोलथे, त छत्तीसगढ़िया बेटा होए के बाद भी वो ह छत्तीसगढ़िया मन ला सिर्फ और सिर्फ वो ह 5 साल में ठगे के काम करे। अउ रही बीजेपी के बात, जो 15 साल ला राज करिस छत्तीसगढ़ में, वो सिर्फ और सिर्फ परदेसियावाद ला आगू बढ़ाइस हे अउ छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़ी बर आगू नहीं ला पाइस हे, बहुत मेहनत करे पड़िस हे। और ये हरे हमर मन के चुनाव चिन्ह के जोहार छत्तीसगढ़ पार्टी। और चुनाव चिन्ह है वॉकिंग स्टिक, जेमे गलत कार्य करही परदेसिया मन ला, तो ओला सोटाई के काम भी करही।